जय जोहार संगवारी हो, यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलव। धन्यवाद। जय जोहार, जय भारत, जय छत्तीसगढ़। बोल बोल राधे राधे। श्री राधे, श्री राधे, श्री राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। गैया अउ बछड़ा बोले, राधे राधे, राधे राधे। गैया अउ बछड़ा बोले, राधे राधे, राधे राधे। वृंदावन के संतन बोले, राधे राधे, राधे राधे। वृंदावन के संतन बोले, राधे राधे, राधे राधे। ग्वालिन अउ ग्वाला बोले, राधे राधे, राधे राधे। ग्वालिन अउ ग्वाला बोले, राधे राधे, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भटनीन डोकरी ल बताए लगे, रात दिन मोला मारथे मोर पति देवता ह दाई, है नी, रात दिन मोला मारथे, कइसे करंव? कथे, एक काम कर बेटी, मार में दरर गे तब आत हस या, ए ले, ए ले पाउडर ल लेग जा अउ पति ल खवा देबे भात में मोके। हाँ, कोन ल खवाऊं दाई? कथे, पड़वा ला किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बम्हनीन कथे, "अई मोर पति ल पशु बना डारे।" बेटी, बम्हनीन के जात हे, तोला वेद पुराण के ज्ञान नहीं हे। भटिया जात हे ना, डोकरी ज्ञानी रहा। अरे मैथुन शयन भय निदरा, सम पशुओं में जान, अउ जो नर अविवेक हैं, बिन पूँछ पशु समान। जो नर अविवेक है, बिन पूँछ पशु समान। जो नर अविवेक है, बिन पूँछ पशु समान। जो नर अविवेक है, बिन पूँछ पशु समान। जनम 13 सातो ही बीत गयो रे, तूने कबहु ना राम कहो। जनम 13 सातो ही बीत गयो रे, तूने कबहु ना राम कहो। रे तूने कबहु ना कृष्ण कहो। रे तूने कबहु ना कृष्ण कहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे बेटी, वेद पुराण में लिखा है, मैथुन शयन भय निद्रा, सम पशुओं में जान, अउ जो नर अविवेक हैं, बिन पूँछ पशु समान। बाल बच्चा पैदा करना कइसे? वो तो पशु मन करत हे, हैं? हमन ले ज्यादा दूसरा जीव के लोग लइका हे। मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना में तो आथे का? अउ 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अउ बस खतम करना तमाशा ल कहां। 10 महीना में एक ठन, ज्यादा ज्यादा बोनस में दू ठन। जांवर जिया, है नी, जुड़वा ए बहिनी, हम कइसे पोसत हन, तेला हम जानन। मइनसे मन के ज्यादा ज्यादा 10 महीना में दू ठन, अउ कुकुर के छे ठन। 6 महीना में कुकरी के 40 ठन अंडा, कुकरी, मुर्गी के वो सुकुरदुम हो जाता है। मुर्गी के 40 ठन अंडा, एक बेंवट, दू बेंवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेकन राशन कार्ड बनतिस, सरकार थर्रा जतिस, बंद करो रे, चौर दे नी सकन के। इहां एक एक झन बेटा हे, तेकर तो राशन नी जुड़ सकत हे, 150-150 ल कइसे करथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हमन ले ज्यादा दूसरा जीव बाल बच्चा हे। मैथुन शयन अउ भय निद्रा, सम पशुओं में जान, अउ जो नर अविवेक हैं, बिन पूँछ पशु समान। जे मनुष्य योनि धारण करके घलोक विवेकहीन हे, वो पशु के बरोबर हे, कहे लगे। बाम्हन घर जनम धर के वेद पुराण के ज्ञाता नी बनिस, दूसरा के जीवन ल सुधारे काम हे, है नी, ब्रह्म के। अब ये ह वो रद्दा ला छोड़ के दूसरा के रद्दा म जात हे, त पशु के बरोबर हे। त एक काम कर बेटी, हाँ, ए पाउडर ला खवा देबे। हाँ, भैया जी के ओर से 100 रुपया द्रव्य दान, एक झन बबा अउ आ रिहिसे, हाँ, ओकरो ओर से 100 रुपया, बोहनी होत हे गा। धीरे धीरे ही अब 200 खाता खुले हे। तब जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना हो। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय भैया तोरे, जय होवय ना, दान के देवैया तोरे, जय होवय ना।